देवरिया कांड सुन के करेजा सबके हिल गईल। देवरिया कांड सुन के करेजा सबके हिल गईल। 6 जाने मर गईलें, नेतन के मुद्दा मिल गईल। देवरिया कांड सुन के करेजा सबके हिल गईल। 6 जाने मर गईलें, नेतन के मुद्दा मिल गईल। राजनीति शुरू हो गईल, जतिगो खूब जोताता। जाति के जे अगुआ बा, जाति घरे जाता। यादव लो यादव घरे दुबे घरे ब्राह्मण। यादव लो यादव घरे दुबे घरे ब्राह्मण। कौने लेखा घटल घटना पता लगावे कारण। अपने अपने जाति के पक्ष खुबे लियाता। यही से अपराध बढ़ताटे, सह जब दियाता। भारत के ई न्याय प्रणाली जबले ना सुधियाई। भारत के ई न्याय प्रणाली जबले ना सुधियाई। यही लेखा है भैया, लोग मारी और मराई। कोर्ट कचहरी के चक्कर में लोग बटे परेशान। न्याय मिले में देरी होता, यही से जाता जान। एक मुकदमा फरियले में लाग जाता 3 पीढ़ी। एक मुकदमा फरियले में लाग जाता 3 पीढ़ी। शासन के लाचारी से अपराध चढ़ता सीढ़ी। मुकदमा के केहू जानत नइखे कहिया ले फरियाई। 1 कट्ठा पावे में जाता 10 कट्ठा बिकाई। जाति पाति से हट के सभे करो विचार। जाति पाति से हट के सभे करो विचार। शासन से ही मांग कइल जा, सिस्टम में होखे सुधार। जमीन के ये विवाद में जाति कहाँ से आइल। जमीन के ये विवाद में जाति कहाँ से आइल। दोषी कुल के सजा मिले, जे बाए में समाइल। दोषी कुल के सजा मिले, जे बाए में समाइल।